में इस हफ्ते इक श्रृंखला करे दी आं, जेह्दा नांऽ ऐ शक्तिशाली विचार। एह् उन्हां लोकां आस्तै ऐ जिन्हां ने हाल्ली दिक्खना शुरू कीता ऐ। कन्नै मिगी विश्वास ऐ कि एहो जिहियां गल्लां हन जिदे बारे च असी उद्देश्यपूर्वक सोचिए तां साढ़ी मदद करंग इक शक्तिशाली जीवन जीने च, बजाए इक कमजोर जीवन तो। बाइबल साकी सिखांदी ऐ कि अस जेहो जेहा सोचने हां, ओहो जेहो बनदे हन। कन्नै इस आस्तै साकी अपने विचारां ताईं बड़े सतर्क रहना चाहिदा ऐ। 2 कुरिन्थियां 10:4-5 दे अनुसार, कि'यां कि साढ़ी लड़ाई दे हथियार शरीरे दे नेईं हन, पर गढ़ां गी ढाहण आस्तै प्रभु द्वारा सामर्थी हन। कि'यां कि अस कल्पना करी सकने आं उच्चियां गल्लां गी जेह्ड़ियां परमेश्वर दे ज्ञान दे विरोध च उठदियां हन, खंडन करने आं जेह्ड़ियां सारियां भावनावां कैद करियै मसीह दी आज्ञाकारी बनाई दिंदे हन। एह् वचन साकी दस्सा दे हन कि असां इक लड़ाई लड़ा करदे हन। साढ़ा मन इक रणभूमि ऐ, पर साढ़े आल हैन कुछ हथियार जेह्ड़े शरीरिक निं हन, ते एह् आत्मिक हथियार हन, जिन्हां कन्नै अस ढाई सकने आं मानसिक गढ़ां गी। एह्दे च एह् बी बोलेआ ऐ कि एह् साकी छड़ी देना ऐ गलत विचार, गलत कल्पना, सिद्धांत, कन्नै तर्कां गी, उन्हां सारियां चीजां गी जेह्ड़ियां साढ़े मनै दे विरुद्ध युद्ध करदियां हन। कन्नै एह् साढ़ी जिम्मेदारी ऐ। साकी इन्हां गलत विचारां गी छड़ी देना ऐ। कन्नै असां गी हर इक विचार गी बन्नी के प्रभु यीशु मसीह दा आज्ञाकारी बनना ऐ। तुआकी निष्क्रिय निं रहना ऐ। तुआकी एह् लालसा निं करनी कि तुसां गी बुरे विचार ना होन। तुआकी एह् आशा निं करनी कि एह् तुसां गी बुरे विचार ना सुझन। तुआकी निहालना निं ऐ कि कोई तुआकी जादू सनेहा देंग कन्नै बुरे विचार औने बंद होई जांग। तुआकी सिक्खना एह् ऐ कि सच्च केह् ऐ, कन्नै जिसलै बी पवित्र आत्मा तुसां गी एह् मसूस कराए कि तुंदे विचार परमेश्वर दे वचन कन्नै सैह्मत निं हन, तुसां गी एह् सोचना बंद करना ऐ कि उस विचारे गी बंधक बनाना ऐ यीशु मसीह दा। कन्नै फिरी तुसां गी कुछ भला सोचन दा चुनाव करना ऐ। जे तुसां केवल हर इक गलत विचार छड़ी देंग, कन्नै कदी बी स्हेई विचार सोचन दा चुनाव नेईं करंग, तां तुसां गी सच्ची-मुच्ची युद्ध दा सामना करना पौंग, कि'यां कि खाल्ली दमाग शताने दा घर हुंदा ऐ। इस आस्तै केई बारी जिसलै तुस बेमतलब जीवन बिता दे हुंदे हन, कन्नै कुसै चीजा दे बारे च सोचा दे नेईं हुंदे, एह् हैरानी ऐ कि किन्नी बारी दुश्मन जल्दी उस खाल्ली स्थानै च कब्जा करी लैंदा ऐ। कन्नै तुसां दे दिमागै च हर प्रकारे दा कूड़ा भरी दिंदा ऐ। मिगी विश्वास ऐ कि जे अस पैह्ले तो स्हेई तरीके सोचंगे, तां असां त्यार होंगे प्रलोभन कन्नै निपटने आस्तै। धरती दी चीजां पर नेईं, बल्कि स्वर्ग दी चीजां पर ध्यान लगाओ। कुलोसियो बोलदा ऐ, कन्नै मेरे विचारे ने इक बड़ा, बड़ा म्हत्तवपूर्ण वचन ऐ। एह् दूजे अक्खरां च तुस पैह्ले ही एह् फैसला करी लेओ, तुस कुस तरीके कन्नै प्रतिक्रिया करंग उन अलग-अलग स्थितियां च जेह्ड़ियां सामने औंदियां न जीवने च। असां गल्ल करी लेई ऐ सत्त शक्तिशाली विचारां पर। अज्ज असां इस श्रृंखला दे आखरी तिन्नां दे बारे च गल्ल करंग। असां जिन्हां सत्तां पर पैह्ले तक गल्ल कीती ऐ, कन्नै उम्मीद ऐ कि तुसां उन्हां पर ध्यान लांदे ओ, कन्नै एह् कि प्रभु कन्नै धर्मी ठहराया गेआ। में डरे अग्गें गोडे निं टेकगा। में एह्दे लायक आं। कुछ बी जेह्ड़ा मिगी करना चाहिदा ऐ, मेरा रुख हमेशा रचनात्मक रहना ऐ। में इकदम परमेश्वर दी आज्ञा मनना ऐ। में भावना दे आधार पर फैसले निं करना। में बड़ा उदार हां, कन्नै में इस बारे बड़ा सतर्क आं कि में केह् बोलगा। हुन केह् कोई अपेक्षित मेहनत करा दा ऐ? कन्नै हुन उद्देश्यपूर्वक सोचंग ओह्दे बारे च। जे एह् करा दे ओ तां हत्थ उप्पर करो। ठीक ऐ, एह् अच्छा ऐ, पर इत्थै पुज्जे दे लोकां दे मुकाबले बड़ा घट्ट ऐ जो मिगी दिक्खे करदा ऐ। थुआढ़े जीवने च कोई सुधार निं होना। मिगी दिक्खा। तुं'दे जीवने च कोई सुधार नेईं होना ऐ जे तुस अपना होमवर्क नेईं करंग। आमीन। तुं'दा जीवन सुधरना ही नेईं जे तुस मिगी सुनगे कि केह् करना चाहिदा। इन्हां सारियां गल्लां गी इक कागज़े पर लिखी लेओ, उन्हां गी अपने सामने पकड़ो, कन्नै जोरे ने बोलो। थोड़े समें च तुआकी याद होई जानियां, कन्नै बिना कागज़े गी दिक्खी के उन्हां पर ध्यान लाई सकंगे, पर तुसां की आक्रामक बनना ऐ, कन्नै तुआकी इस आस्तै अपने पर गर्व निं करना कि तुस जॉयस मायर दी विचार गोश्ठी च आए कन्नै तुस एह् टी-शर्ट खरीदी, सीडी कन्नै ओह्दे अलावा बड़ा कुछ। में चाह्न्नी आं तुं'दा जीवन बदले इकदम। में जाननी आं कि तुसां घर जाई करी बक्खरे तरीके ने सोचगे तां ओह् बदलगे। कन्नै अठमां विचार, में लोकां कन्नै ओहो जेहा सलूक करना जेहो जेहा में अपने कन्नै चाह्न्नां। सोचो केह् नतीजा मिलग जे असां इस पर ध्यान लांगे। दिनै च 25 बारी में लोकां कन्नै ओहो जेहा सलूक करना जेहो जेहा में अपने कन्नै चाह्न्नां। में लोकां कन्नै 25 बारी ओहो जेहा सलूक करना जेहो जेहा में अपने कन्नै चाह्न्नां। में अपना सम्मान करना चाह्न्नां, इस आस्तै में लोकां कन्नै सम्मान आह्ला व्यवहार करना। में चाह्न्नां लोक मेरे कन्नै खरे रैह्न, इस आस्तै में लोकां कन्नै खरा रैह्ना आं। में चाह्न्नां कि लोक भाईचारा रक्खन, तां में बी ओहो जेहा ही करना हां। मंत्री 7 दे पासै चलो, मंत्री 7:12, जो कुछ तुसां चाह्न्ने ओ कि ओह् मनुक्ख तुआडे कन्नै करे, तुसां बी उं'दे कन्नै ओहो जेहा ही करो, कि'यां कि व्यवस्था कन्नै भविष्यवक्तावां दी शिक्षा एही है। संकेत फाटक तो अंदर जाओ। हुन ओह् बोला दे कि साकी ओह् करना है जेह्ड़ा 12 च लिखेआ है ते 13 च अमल करना पौना। संकेत फाटक दे अंदर जाओ, कि'यां कि एह् फाटक चौड़ा कन्नै चाकल ऐ, ओह् रस्ता जेह्ड़ा विनाश गी पुजदा ऐ, कन्नै बड़े भारी हन जेह्ड़े प्रवेश करदे हन। चौड़ी सड़कां पर शरीरै द्वारा चलने दियां बड़ियां संभावनां होंदियां हन। तुसां शरीर कन्नै खरे लग्गने आह्ले सारे कम्म करी सकदे ओ चौड़ी सड़कां पर, पर याद रखना, एह् सड़क विनाशै पासै जांदी ऐ। उस सड़का पर बड़े लोक होंदे हन, इस आस्तै तुआकी साथियां दी कोई कमी निं होंदी। तुसां हर बेल्लै बोली सकगे, "इक में ही नेईं, ओह् एहो जेहा बर्ताव करदे हन, ओह् एहो जेहा बर्ताव करदे हन, ओह् एहो जेहा बर्ताव करदे हन।" पर यीशु उस सड़का पर निं होंदे। संकरी सड़का पर शरीर दियां गल्लां आस्तै कोई जगह निं होंदी। कन्नै केई बारी एह् बड़ी किल्ली होंदी ऐ, पर एह् ओह् सड़क ऐ जित्थै यीशु चलदे हन। संकेत फाटक दे अंदर जाओ। आयत 14, कि'यां कि संकेत ओह् फाटक ऐ, दबाव दे कारण सिकड़े दा, कन्नै संकरा ऐ रस्ता जेह्ड़ा जीवन आह्ले पासै पुजदा ऐ, कन्नै थोड़े हन जेह्ड़े उसी पांदे हन। मेरे विचार च एह् बोलने च कोई खतरा नेईं ऐ कि मेरे विचार च एहो जेह् लक्ख लोकी हन जेह्ड़े आपूं गी मसीह बोलदे हन, पर मिगी एह् जानन दी इच्छा ऐ कि उन्हां लक्खां च सच्ची-मुच्ची किन्ने हन जेह्ड़े मसीह सिद्धांतां पर जींदे हन। में बी उन्हां विच्चों इक होना चाह्न्नी आं जेह्ड़े प्रमाणिक, सच्चे, असली रैह्न, झूठेआं कन्नै ढोंगियां च इक नेईं। आमीन। वैसे, इक कम्म ऐ जेह्ड़ा बाइबल साकी सब तो ज्यादा करन दी आज्ञा दिंदी ऐ। इस आस्तै जे सवेरे तुसां गी एह् बोलण दी मर्जी होए, "जॉयस, असां जो बड़ा कुछ सिक्खने कन्नै करने दी अपेक्षा ऐ," कि केई बारी मिगी बड़ी उलझन हुंदी ऐ कि तुसां मिगी इक कम्म करन दसगे जेह्ड़ा बड़ा म्हत्तवपूर्ण होगा कन्नै जिदे कन्नै में इत्थै तो जाई सकंगा। 1 पतरस 4:8 च कन्नै सब तो बड्डी गल्ल एह् रेही, ओह् गल्ल जेह्ड़ी सब तो म्हत्तवपूर्ण ऐ, सब तो श्रेष्ठ गल्ल एह् कि इक दूजे कन्नै ज्यादा प्रेम रक्खो, कि'यां कि प्रेम बड़े पापां गी टप्पी लैंदा ऐ। प्रेम दूजे दे गुनाह गी क्षमा करदा ऐ कन्नै उं'दे पासै ध्यान निं दिंदा। साकी इक्को ही कम्म करना ऐ कि लोकां गी तौले माफ करी देना ऐ, कि'यां कि साकी सारियां गी अपने जीवने च केई बारी माफ करना पौंदा ऐ। पत्थर दिल मत बनो। तुआकी निं बनना ऐ बहुत पूर्णतावादी, जित्थै हर बारी जिसलै कोई कम्म 100% होआ जि'यां निं होंदा, जेहो जेहा तुस चांह्दे ओ। दयालु बनो। लोकां गी थोह्ड़ी अजादी देओ इंसान बनन दी, कि'यां कि असां सारेआं गी रैह्म दी जरूरत होंदी ऐ, कन्नै साके सारेआं गी जरूरत होंदी ऐ माफ कीते जान दी, कन्नै सारेआं गी एहो जेह् लोक चाहिदे होंदे जेह्ड़े उदार होन। कोई गल्ल निं, एह्दी चिंता ना करो। कन्नै सारेआं तो बधी के असां गी गंभीरता ने, आक्रामकता, जोश कन्नै, उत्साह कन्नै इक दूजे कन्नै प्रेम करना चाहिदा ऐ। प्रेम बड़े पापां गी टप्पी लैंदा ऐ। यीशु ने बोलेआ ऐ, "में तुसां गी इक नोई आज्ञा देना।" तुस इक संदेश कन्नै इत्थों जाना चांह्दे ओ ना? "इक नोई आज्ञा में तुसां गी दिन्ना कि इक दूजे ने ओहो जेहा प्रेम करो जेहो जेहा में तुसां कन्नै कीता। इसदे कन्नै सारे लोकी जानगे कि तुस मेरे चेले ओ।" प्रेम चेला होने दा सबूत ऐ, इक निशानी ऐ मसीही होने दी। जे में अज्ज तुप्पने दी कोशिश करां तां मिगी कोई ना कोई मिली जाना ऐ जिदे कपड़ेआं पर नाइकी दा निशान होना ऐ। जां असां कोका कोला दा निशान पछानदे आं, जां पेप्सी कोला दा निशान, जां होर चीजां दा, इस आस्तै साढ़े पर बी इक निशान होना चाहिदा ऐ। कन्नै सच्चे मसीही दी निशानी होंदी ऐ जोशीली, आक्रामक, प्रेम चाल। कोई एहो जेहा जेह्ड़ा दूजेआं दी मदद करन लग्गी रैंह्दा ऐ, जेह्ड़ा आत्मा दे फल कन्नै चलदा ऐ, जेह्ड़ा दयालु ऐ, कन्नै उदार हुंदा ऐ, जेह्ड़ा दूजेआं कन्नै ओहो जेहा बर्ताव करना ऐ जेह्ड़ा अपने कन्नै करना चांह्दा ऐ, जेह्ड़ा बड़ा मित्तरतापूर्ण कन्नै बड़ी सारी सादियां गल्लां जिन्ना कि सिक्खने आस्तै स्कूल जान दी लोड़ निं हुंदी ऐ। कुछ फरीसी यीशु कोल आए ते जानने आस्तै कि कु'न आज्ञा भारी ऐ ते कु'न हल्की, कु'न आज्ञा म्हत्तवपूर्ण ऐ ते कु'न नेईं। एम्पलीफाइड च बिल्कुल एही लिखे दा ऐ, कु'न आज्ञा भारी ऐ ते कु'न हल्की ऐ? साकी इक भारी वचन देओ। अच्छा, तुसें की चाहिदा इक गैह्रा, भारी वचन? अज्ज यीशु ने बोलेआ, तां एह् सुनो, में दस्सना, एह् सब तो भारी कु'न जेहा ऐ। सब तो गैह्री गल्ल में सखाई सकना ऐ। तुस अपने परमेश्वर गी अपने पूरे दिलै, अपनी पूरी आत्मा कन्नै, पूरे मनै, अपने पूरे समर्थ कन्नै प्रेम करा। जो केवल इक पर अमल करी सकदे हन, फिर इस गल्ला गी समझी लेओ। कि'यां कि होर चीजां तो ज्यादा लोकां कन्नै स्हेई बर्ताव करना सिक्खन च मेरे जीवन च बड़ा भारी बदलाव आया। सब तो म्हान कम्म जेह्ड़ा तुस करी सकने ओ, ओह् दूजेआं दी परवाह करना ऐ। कि'यां कि अस जन्मजात स्वार्थी हन, मेरा मतलब साढ़े अंदर पैदा होंदे ही एह् प्रवृत्ति होंदी ऐ कि मेरा केह् होगा, मेरा केह् होगा, मेरा केह् होगा, मेरा केह् होगा। प्रभु निं चांह्दे असां उस तरीके दा जीवन जीए। प्रभु चांह्दे हन असां उद्देश्यपूर्वक सोचिए कि अस केह् करी सकने हन होर लोकां आस्तै। में एह् करनी आं। अज्ज सवेरे में बेही के सोचेआ, प्रभु, में अज्ज कुसै गी आशीष देना चाह्न्नी आं। में कुसै गी उस तरीके दी आशीष देना निं बोलेआ जेहो जि'यां असां प्रचार करदे आं। में व्यक्तिगत जीवने दी गल्ल करनी आं। में पक्का करना चाह्न्नी आं कि में उस तरीके कन्नै जियां जिस तरीके कन्नै तुसां गी जीन वास्तै बोलनी आं। हे प्रभु, में कुसै गी आशीष देना चाह्न्नी आं। में सोचेआ कि मेरे आले दुआले अज्ज कु'न लोक होंगे। 30 सकिंटां च प्रभु ने मिगी कुछ दस्सेआ जेह्ड़ा में तुस आस्तै करी सकनी ही। प्रभु ने गलाया, जे तुस इन्हां गी इ'यां ही आशीष देंगी, तां ओह् उं'दे आस्तै म्हत्तवपूर्ण होंगी। उन्हां गी बड़ा प्रोत्साहन मिलग। उन्हां गी दस्सो कि तुस उं'दी कदर करदे ओ। ओह् मेरे दमाग च अपने आप निं आया, मिगी सोचना पेआ हा, मिगी ओह्दे पिच्छें लग्गे रैह्ना पेआ हा। उस तरीके सोचने ने, क्या सारे समझेआ करदे हन कि में केह् बोलनी नी आं? उद्देश्यपूर्वक कुछ सोचा। एहो दे मनुक्ख मत बनो जिंदे सामने तिन्न दूतां गी प्रकट होना पोए, तुरी बजाई के, कन्नै चार व्यक्तिगत भविष्यवाणियां कन्नै पंज अनुष्ठान कराने पौन, तां अग्गें बधी के कुसै होर आस्तै कुछ करंग तुस। अच्छा प्रभु जी, तुस सचमुच ओ। मिगी विश्वास ऐ कि लोकां कन्नै साढ़े बर्ताव ने प्रेम प्रकट हुंदा ऐ। बाइबल दे अनुसार साकी अपनी धन दौलत दा इस्तेमाल करना ऐ जरूरतां आस्तै। तुसां कल जो बी ऐ, ओह्दे कन्नै जरूरतां पूरियां करो। तुसां दी समृद्धि दा इक उद्देश्य होना चाहिदा ऐ। सिर्फ इस आस्तै समृद्ध होने दी प्रार्थना मत करो कि तुसां कोल समाने दा संग्रह ऐ, पर एह् विश्वास करा कि तुसां इस्तेमाल करा दे हन अपने वैभव दे इक बड़े हिस्से गी होर लोकां आस्तै आशीष बनने ताईं। सिर्फ बाल्टियां च चढ़ावा पाने ते संतोष ना करो, लोकां आस्तै कुछ करा। अपने रोज़े दे जीवने च जिंदे कन्नै कम्म करदे ओ, टबरे दे लोकां आस्तै जे तुसां गी पसंद हन, ओह् जेह्ड़े तुसां गी ज्यादा पसंद निं हन, केई बारी ओह् एह् देने आस्तै बड़ा शक्तिशाली तोहफा होंदा ऐ। साकी इक मूल देना पौंदा ऐ प्रेम च चलने आस्तै, कन्नै एह् एह्दा इक कारण ऐ, कि'यां कि लोक इन्ना प्रेम पर निं चलदे जिन्ना चलना चाहिदा ऐ। बाइबल अनुसार प्रभु दा प्रेम साकी बनदा ऐ, साकी अनुशासित करन च मदद करदा ऐ। असां लोकां कन्नै प्रेम करदे हन, सो असां उन्हां गी ओह् कुछ गल्लां निं बोलदे जेह्ड़ियां बोलना चांह्दे हन। कन्नै इस कारण असां उन्हां गी उन्हां दे जीवन दे दोश निं दसदे हन। प्यार ढकदा ऐ बड़े पापां गी, ओह् ना तां भंडा फोड़दा ऐ, कन्नै ना ही बड़ा चढ़ी के बोलदा ऐ। प्रेम ढकदा ऐ। प्रेम ओह् मानक ऐ जेह्दे कन्नै जीन आस्तै यीशु ने साकी दस्सेआ ऐ। ओह् इक दिव्य फल ऐ। ओह् साकी परमेश्वर तो मिलदा ऐ। परमेश्वर जित्थै ऐ, उत्थै प्रेम ऐ। ओह् परमेश्वर कन्नै रैंह्दे ऐ। तुसां चों किन्ने परमेश्वर नाल ज्यादा हाजरी च जीवन गुजारना चाह्ङ? मेरे कन्नै यूहन्ना 4 दे पासै चलो। में सच आखनी आं कि में परमेश्वर दी हाजरी गी तोपेआ, मते समें तक तलाश कीता, कन्नै ओह्दे बारै कताबां पढ़ियां, कन्नै ओह्दी हाजरी च जीन पर कताबां पढ़ियां। में एह्दा बड़ा अध्ययन करनी आं। याद रक्खो, केई बारी एहो जेहा होंदा ऐ जिसलै अस सच्ची-मुच्ची आत्मिक बनने दी कोशिश करने आं, परमेश्वर दी हाजरी च जीन दी कोशिश करने आं, पर मिगी कुछ मिलेआ जेह्ड़ा मेरा जीवन बदलने आह्ला साबत होआ। यूहन्ना 4:12, परमेश्वर दी कैद कुसै ने निं दिक्खेआ हाले तक। जे असां आपूं च प्रेम रखंग, तां प्रभु बनेआ रैंह्ग असां दे अंदर, कन्नै ओह्दा प्रेम असां च बनेआ रैंह्ग। कन्नै एह् सिद्ध होई गेआ ऐ कि ओह् इक बीज तो पूरा विकसित होई गेआ ऐ। कन्नै में चाह्न्नी आं उसी जरूर सुनो जेह्ड़ा ओह् इत्थै बोलदे हन। जिसलै बी असां इक दूजे कन्नै प्रेम करदे हन, प्रेम उत्थै टिकदा ऐ। प्रभु उत्थै होंदे हन। जिसलै बी तुसां कुसै कन्नै प्रेम करदे ओ, चाहे कुसै गी प्रोत्साहित करी के, जां कोई जरूरत पूरी करी के, जां उन्हां गी कोई कुछ देई के, जां उन्हां गी कुसै गल्ला आस्तै क्षमा करी के, प्रभु उत्थै होंदे हन। तुसां प्रभु दी हाजरी च जीना चांह्दे ओ? पूरे जोश कन्नै, उत्साह कन्नै, प्रेम कन्नै चलो। कि'यां कि हर बारी जिसलै तुसां प्रेम ने प्रेरित होई के कोई कम्म करदे ओ, प्रभु उत्थै होंदे हन। एह् सब तो वधिया तरीका ऐ जिदे कन्नै तुस जी सकने ओ प्रभु दी हाजरी च। तुसां जानदे ओ कि प्रभु दी हाजरी च रैह्न दा इक आध्यात्मिक पक्ष बी ऐ, कन्नै बेशक असां शांति च रैह्न दा आनंद चुक्कने आं, कन्नै सिर्फ उन्हां दी हाजरी च रैह्ना चाह्न्ने आं। पर जे तुस सच सुनना चाह्न्ने ओ, तां मेरे विचारें ने उं'दी हाजरी च सिक्खने ने अपेक्षा उं'दी एह् ऐ कि ओह् साकी कुछ करन आस्तै त्यार करन, ताकि असां फिरी उस प्रेम कन्नै उस हाजरिये गी लाई के जिस इसी मसूस करने आं, उसगी कुछ व्यवहारिक कम्मां च बदलिए। साकी एह् पक्का करना ऐ कि असां कुछ व्यवहारिक भला करिए अपने विश्वासे कन्नै। साकी सिर्फ भयानक, अलौकिक बनी के हर चीज पछानने दी कोशिश निं करनी ऐ। तुस उन्हां जरूरतां गी पछानने दी कोशिश कैं निं करदे जेह्ड़ियां लोकां गी होंदियां हन, कन्नै उन्हां गी पूरी कैं निं करदे? प्रभु उत्थै आंदे न जित्थै प्रेम होंदा ऐ। लोकां गी सुनो, ओह् थुआड़े कन्नै बोला दे हन। लोक मसूस करना चांह्दे हन कि तुस सुना दे हन। लोक प्रेम मसूस करदे हन जिसलै तुस उन्हां गी सुनदे हन। मेरे आस्तै कम्म करने आह्ली इक कुड़ी ने इक दिन इ'यां ही गल्लबात करदे बोलेआ कि उसगी हर चीज प्यारी लगदी ऐ ब्राइटन कंपनी दी। ओह् अजेही दुकान ऐ जित्थै पर्स, जूते, की चेन कन्नै गॉगल्स मिलदियां हन। कन्नै में ओह् सुनेआ, कि'यां कि में आपूं गी सुनने दी आदत पाई दी ऐ। में जानना चाह्न्नी आं कि लोकां गी केह् पसंद ऐ। में जानना चाह्न्नी आं कि उं'दी जरूरत। एह् मत आखो कि तुसां नेईं जानदे कि कुसै आस्तै केह् करना ऐ। जे तुसां नेईं जानदे, तां एह्दा मतलब एह् ऐ कि तुस उन्हां दियां गल्लां नेईं सुनदे। कि'यां कि लोकां गल्लां-गल्लां च अपनी पसंद, नापसंद कन्नै जरूरतां दस्सी दिंदे हन। तां में कुसै गी भेजी के ओह्दे आस्तै गिफ्ट मंगाया, कन्नै इक नोटे कन्नै भेजी दित्ता जिस पर लिखे दा हा कि में उसदी मेह्नत दी किन्नी कदर करनी आं। उन्नी रोना शुरू करी दित्ता कन्नै बोलेआ कि मेरे आस्तै एह् म्हत्तवपूर्ण नेईं ऐ, पर एह् ज्यादा म्हत्तवपूर्ण ऐ कि तुस मेरी गल्ल सुनी। में सारी दुनिया च लोकां गी चुनौती दिन्नी रैह्नी आं, कन्नै में अज्ज तुसें गी बी चुनौती देनी आं। में अपनी हर सभा च एह् करन दी कोशिश करने आह्ली आं कि तुसें इक समर्पण करगे प्रभु सामने, कन्नै सच्चे दिलै कन्नै तुसां रोज कुसै होर आस्तै घट्ट तो घट्ट इक कम्म करगे, घट्ट तो घट्ट इक कम्म। किन्ने इस तरीके ने समर्पण करन लेई त्यार होंग? इक कम्म हर रोज कुसै आस्तै। साकी एह् बड़ा आसान कम्म लगदा ऐ, पर ध्यान देओ, जे तुसां ओह् करने आह्ले ओ, तां तुआकी ओह्दे बारै सोचना पौना ऐ। खास करियै जे तुसां दी जान पछान दा दायरा शायद कुछ लोकां तक सीमित ऐ, तां तुसां गी अपनी पछान दे दायरे तो बाह्र निकली के अनजानेआं ताईं कुछ करना पौंग। में इक दिन शापिंग करन गेई तां मिगी मसूस होआ कि परमेश्वर चांह्दे हन कि में कुसै जनानी दे ईयरिंग दे पैसे देआं। में निं जानदी ही ओह् जनानी कौन ऐ। में सोचेआ, उन्नी जरूर सोचना ऐ, पागल ऐ। पर में इस भावना गी दब्बी निं रक्खी सकी। आखिरकार में चली गेई ओह्दे कोल। मेरे हत्थै च इक 50 डालर दा नोट हा। में बोलेआ, "सुनो, में इक मसीही हां, कन्नै मिगी मसूस होएआ कि प्रभु चांह्दे हन कि अज्ज तुआकी आशीष मिले। ओह् तुं'दे कन्नै प्रेम करदे हन, कन्नै ओह् एह् पैसे थुआढ़े कांटें आस्तै हन।" में जिन्ना जल्दी मुमकन हा उत्थै तो दूर गेई, कि'यां कि में उसी पागल लग्गनी हां। तां में इक क्हानी सुनी। ओह्दे केई म्हीनेआं बाद तो ओह् जनानी असल च कुसै कन्नै ही, जेह्ड़े मिगी जानदे ही, कन्नै मेरा प्रोग्राम दिखदे ही, उस जनानी दा ओह् इक पड़ोसी हा, जेह्ड़ा इक दिन मेरा मजाक उड़ांदा हा, एह् बोली के, "तुसां की इस जनानी गी टीवी पर दिक्खना चाहिदा ऐ? एह् सारे प्रचारक इक्को जेही हुंदे हन, बस तुसां दे पैसे हड़पने दी रैंह्दे हन।" तां उ'नें बोलेआ, "नेईं, नेईं, एह् जनानी इकदम सच्ची ऐ। में तुसां गी दस्सनी आं इ'न्नै की कीता ऐ।" फिर उ'न्नै ओह् गल्ल दस्सी कि में कि'यां ओह्दे कोल जाई के उसदे ईयरिंग दा मुल्ल दित्ता हा। उस आदमी ने मेरा प्रोग्राम दिक्खना शुरू करी दित्ता। इस आस्तै तुस निं जानदे कि ईश्वर दा केह् इरादा हुंदा ऐ जिसलै ओह् तुसां दे दिलै च एहो जेहा करन दी इच्छा पांदे हन जेह्ड़ी तुसां गी समझ निं आंदी, कन्नै तुसां गी शर्मिंदगी हुंदी ऐ। असां इसदी बड़ी परवाह करने आं कि लोक केह् सोचंग। मेरी गल्ल याद रक्खो, दुनिया च एहो जेह् लोक हन जिन्हां आस्तै कुसै ने कुछ निं कीता ऐ। लोक अक्सर मिगी बोलदे हन, "कुसै ने कदें बी मेरे आस्तै कुछ निं कीता, कुसै ने कदें बी मेरे आस्तै कुछ निं कीता।" दूजे पासै एहो जेह् बी होने हन कि में इकदम आज्ञा दा पालन निं कीता हा। इक बारी में इक ऐसी दुकाना च ही जित्थै जुत्तियां दी सेल लग्गी ही, कन्नै मेरे सामने लाइन च इक जनानी ही जिन्नी मते सारे सैंडल खरीदे हे। मिगी मसूस होआ कि प्रभु चांह्दे हन कि में जुत्तियां दे पैसे देआं। में ओह्दे बारे च बड़ा विचार कीता। जे एहो जेहा असां करदे हन, तां ओह् सोचगी कि में पागल आं। में बड़ा समें खराब कीता कि मिगी ओह् ना करना पवै। तां तक ओह् जनानी बिल भरने आह्ले काउंटर पर पुज्जी गेई। फिर एहो जेहा होआ, जिसलै उन्नी बिल दित्ता कन्नै पैसे कड्ढने दी कोशश कीती, ओह्दे कोल सैंडल आस्तै देन दे पूरे पैसे निं हे। में आपूं गी बड़ा छोटा मसूस कीता। में न सिर्फ ओह्दे सामने शर्मिंदा होने गी त्यार निं ही, पर मिगी प्रभु सामने बी शर्मिंदा होना पेआ, कि'यां कि में उं'दी आज्ञा निं मन्नी। सो में बी हर इक मामले च उं'दी आज्ञा दा पालन निं कीता हा, पर परमेश्वर दा धन्नवाद कि में तरक्की करनी आं, कन्नै में चाह्न्नी आं कि परमेश्वर ओह् करने आस्तै मेरा इस्तेमाल करन जेह्ड़ा ओह् लोकां आस्तै करना चांह्दे हन। में निं जानदी कि अस प्रेम गी केह् समझने हन, पर साकी प्रतीक्षा निं करनी चाहिदी कुसै भावुकता दी। में हुन अपने घरै आह्ले गी उस तो ज्यादा प्रेम करनी आं जिन्ना 40 साल पैह्लें उं'दे कन्नै ब्याह् करन पर करदी ही। में निं चांह्दी एह्दा गलत अर्थ कड्ढो, मिगी विश्वास ऐ कि तुसां समझगे, पर मेरा दिल जोरे ने धड़कदा ऐ जिसलै में उ'नें दिक्खनी आं। उ'नें आखेआ, "सच बोलां, जिसलै डेव मेरे कोल आई के मिगी गले लगांदे हन, मिगी खरा लगदा ऐ, ओह् सुखद हुंदा ऐ। पर ओह् प्रेम निं हुंदा। प्रेम एहो जेही चीज ऐ जेह्ड़ी बहुत गैह्री ऐ। कन्नै प्रेम तुआकी प्रेम करने आस्तै प्रेरित करदा ऐ।" तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जायस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करन। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जायस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।